सृष्टिया नायक सन्तानेश्वर नं छःपिं हे, संहार यायेगुलिइ रुद्रमूर्ति अर्थात् परिवार नियोजन यानाः यंकल नं छःपिं हे। नके मफु धकाः न्हंका छ्वये ज्यू ला? फां बुइके थें इल्ल मस्त दय्के धुंकाः परिवार नियोजन धाःथें मस्त अप्वः दइ धकाः यायेगु ला कि खुयाः नइपिन्त चान्स बी लागि? श्री पशुपतिनाथं धयाबिज्यात, विश्व कल्याणया ज्या यायेबलय् छम्ह निम्ह खुँ पिहां वये फु। हानं पशुपतिनाथं धयाबिज्यात, जितः दोष मदु, खू वःबलय् मवः धकाः न्ह्यःने लाःथाय् फतयात धकाः थौंकन्हय्‌पिं वैज्ञानिक युगया मनूतय्‌सं खिचा स्यायेगु अभियान चले याःगुलिं जि जिम्मेवार जुइ फइ मखु। हानं खिचा वें चाल धाःसा गुगु अस्पतालय् वें चाःगु खिचात भर्ना काइगु? मनू वें जुल धाःसा ला राँची थ्यंक वासः याके यंकेमाः, उकिसनं गुलिं गुलिं ला ल्वय् लाइ नं मखु। भैरवनाथं धयाबिज्यात, प्रभु, न्हापा ला तुफि जक संकाः नं लाय्‌काच्वंगु खः नि, आः जक लाय्‌के मफुगु गय्? श्री पशुपतिनाथं धयाबिज्यात, विश्वया विभिन्न वैज्ञानिक चमत्कारत मध्ये हिन्दू राष्ट्र नेपाल व भारतीय तन्त्रमन्त्र विज्ञान चिधं खने मज्यू। गुगुं विज्ञानं न्हापा समय ज्वलनय् जीवनदान ब्यूबलय् म्ये, दुगु, खा, हँय्, फै खडा जुल। तर थौं व हे मन्त्रया ठेकदारतय्‌सं नियम त्वःतूबलय् झारफुक याइपिनि प्रति विश्वास मन्त। तुफि ज्वनाः झारय् यानाच्वनीबलय् उथाय् लाक गुरुमांनं छुकिं खुनीगु धा धकाः धाः वइबलय् अले झारय् यानाच्वंम्ह लिसः बी। तले खय्‌नीतय्‌सं हःगु लैंसु किं खुँ, अले व हे लैंसु, लैंसु, लैंसु धानाः त्वंकूगु ल्वय् लाइगु खँय् विश्वास याये नं थाकुगु जुल। नेपालया तन्त्र व मन्त्रया इतिहासय् जामधर गुभाजु व लम्बकर्ण भट्टया तान्त्रिक चमत्कार चिधं खने मज्यू। व हे तन्त्र मन्त्र व जन्त्रप्रति श्रद्धा मदय्‌कूपिं जा गुरुजुपिं हे खः। थौं मनू वें जूगु लाय्‌के थाकूबलय् वेंचाः खिचा लाय्‌केगु जा गन खः गन खः का। भैरव, छं खिचा हे सदां बान यायेमाः धइगु मदु। थुगु विज्ञान युगय् थःगु हे पहः वय्‌क छगू सवारी साधन दय्‌के मज्यूगु मखु। सिमागु सिंया चित्र तःथाय्‌मछि खं, गुगु सिंया चित्र व त्वनासि गनं गरुड, गनं छुँ, गनं हँय्, गनं द्वहं, गनं सल, किसि, गनं बँदेल गय्‌कातःगु खने दु धासेंलि खिचा हे गयेमाः धइगु छु दु? सम्मानपाखे बिचाः यायेगु हे खःसा छन्त गुगु मर्यादा तयातःगु खः, व मर्यादा जितः स्वयाः नं छन्त अप्वः मदुगु मखु। भद्रकालीया रथ जात्रा याःसां छंगु हे रथ जात्रा, येँ कुमारी जात्रा याःसां छंगु हे रथ जात्रा नाप जुयाच्वंगु दु। छं धाःसा नेपाः त्वःतेगु जक खँ ल्हाःगुलिं जि साप हे नुगः मछिन। भैरवनाथं धयाबिज्यात, जिगु जात्रा ला यात। उखुन्हु तिनि जिगु जात्रा याइगु सिलसिलाय् छगू त्वालय् थनिं व क्वनिं त्वाः नाप अप्पां अप्पां कय्‌काः ल्वाःगु खँ स्वयाच्वने फुगु हे मखुत। पशुपतिनाथं धयाबिज्यात, भाइसाहेब, कर्पिनिगु दोष जक मालेगु बांलाःगु बानी मखु। न्हापा कीर्तिपुरय् च्वंपिं ग्वथालातय्‌सं चाइम्ह भैरवनाथ दय्‌कातःबलय् उकी हे प्रवेश जुयाः फैचा दुगुचा स्वाहा यानाः नइगु ल्वःमन ला? मनूतय्‌सं मि ध्यनाबिलं नं चितय् मज्वःनि, न्ह्यागु जूसां नियत बांलाकि बाबु। आः नं लाः नि नु नेपाः ल्याहां नं। विश्वया सर्वोच्च शिखर सगरमाथाया मुलय् लाःगु पवित्र हिमवत् खण्ड नेपालय् ल्याहां नं। भैरवं धयाबिज्यात, ससःया नाता तःधं, छःपिनि म्हुतुइ हिमवत् खण्ड व हे च्वनी। मालेका ससः अर्थात् परसिमोया नाता मनूतय् जक तःधं धकाः च्वनागुलिं द्यःपिनि नं परसिमोया थः नां मकासें मगाः खनी। उकिं छःपिनि जक हरिं सदां उत्तर स्वःगु। पशुपतिनाथं धयाबिज्यात, छ जा हिमवत् खण्डं पिने लाःम्ह नेपाःमि हे मखु जुइ, मखु ला? छ म्वाः मनूया पन्जाय् मलाःनि। भैरवनाथं धयाबिज्यात, न्हापां छःपिन्सं बिचाः यायेमाःगु खः थ्व हे कि परिवार नियोजनया बारे खिचा न्हंकू थें मेपिं बाँत नं न्हंका छ्वःसा छु यायेगु ले? पशुपतिनाथं धयाबिज्यात, मनू व खिचाया सम्बन्ध अपाय्‌सकं तापाः धाये मज्यू। खिचायापाखें मनुखं अप्वः ज्या कयाच्वंगु छं सि हे स्यू। पुलांगु राना महलय् च्वंपिं खिचाया नाप सम्बन्ध क्वातु। खिचात हे वइगुनि जूसा सुनानं छु याये ज्यू ला? न्हापा मनूतय् मंसिर, माघ, फागुन व वैशाख, जेठ, असारं बिहा याइगुलिं आः जा हथाय् चाःबलय् श्रावण नं मधाः, कार्तिक नं मधाः। थज्याःगु तालं जिगु सृष्टि न्हंके धकाः वाका नं तये म्वाः। जि ला सन्तानेश्वर धकाः खः। उकिं छं नेपाः ल्याहां वये मखु धकाः धायेमाःगु मदु। च्वनादिये दुःखी, न्यनादिये सुखी गुबलें जुइ फइ ला? जि जा छथें सुइगु कःघाय् कापय् च्वनीम्ह नं मखु। जितः व हे मृगस्थली व आर्यघाट तःधं। हिमवत् खण्ड थें न त वाशिङटन अर्थात् न्यूयोर्क हे जिगु लागि तःधं जुइ ला? भैरवं धयाबिज्यात, हिमालययागु जक गुलि बखान यानाः बिज्यानागु, छःपिं साप हे पहाडी जुइ मास्ति वः थें च्वं। पशुपतिनाथं धयाबिज्यात, आमथिका लिसः बी मते धयागु छन्त। छ जा म्हछम्ह अमेरिकन जुइ धुंकूम्ह थें च्वं बा। छ न्ह्याक्व हे अमेरिकन जुइत स्वःसां क्वःया बथानय् ब्वः च्वने थें जुइ। दे, स्व हे काय् का, नये मखंकाः निस्तेज जुइकाः भुइँचा खनाः विरक्त जुइकाः कन्हय् कंस कावा कावा धायेमाली तिनि। मूर्खतय्‌त अर्ति उपदेश याइ मखु धाःगु खःगु हे जुयाच्वन। जि नाप खँ ल्हाः नं वये मते। आगं माजुपाखे स्वयाः ख्वाः गरखेस तयाः धयाबिज्यात, मय्‌जु, छिपिं ल्याहां वये मखुपिं जुसेंलि जि जक ल्याहां वने, बाय बाय का। आगं माजुं धयाबिज्यात, जिमि तःकेहेँपिं लन्डनय् नं दु, लन्डन म्युजियमय् छकः नं स्वयाः दुस्वः बिज्याहुँ। जिपिं वयात न्यना स्वये मानि, हुँ धाइ ला मधाइ ला। पशुपतिनाथं धयाबिल, गोरानी चाकु नःसां चाकु सवाः मस्यूपिं यस व मयस वये मते। खः व खँ मन्यंपिं मूर्खत। थुलि धयाः व थासं पिहां वये धुंकाः शहर छकः चाःहिलाः समुद्रया दृश्य व बजार दक्व स्वयाः तुरुन्त लन्डन थ्यंकः बिज्यात। पाखे मिजाज मतंनिम्ह जंगबहादुरं न्हापां पलाः तःगु देश बेलायतया राजधानी लन्डनया एयरपोर्टय् थ्यनेसाथं स्वंगः मिखः दुम्ह मनू खंबलय् हय्‌पु वल। उथाय् लाक छुया छुया जुल। भगवान पशुपतिनाथया पिए जुयाः गजिचिलं व सुरुति भाङ धतुर ज्वनाः वनाम्ह आकाझाकां अमेरिकां लन्डन वइम्ह जुयाः फाइल ज्वनाः वइगु नं मदु। अले पत्रकार व अफिमचितय्‌सं अन्तर्वार्ता अथवा दुसाःखँ पिल्हुय्‌की धकाः जिं सपनाय् नं मखं। तर पशुपतिनाथया पर्सनालिटी खंबलय् दुसाःखँ पिल्हुय्‌केगु आँट याये मछाः। भगवान स्वयं अन्तर्यामी जुयाः बिज्याःगुलिं इमिगु आश थुइकाः धयाबिज्यात, जि ज्या स्वयाः खँ ल्हाये अप्वः म्वाःम्ह जुयाः जिगु दुसाःखँ वा पिवःसा खँ थजू, जि ब्वनातइम्ह पिए श्रीपतिके न्यंसां ज्यू। जिमिगु राजनीति, आर्थिक नीति व सामाजिक नीति व जिगु मनय् च्वंगु खँ वं हे स्यू, वं हे धाइ। धयाबिज्याःबलय् जिगु न्हाय् ख्वाः छपतं न्यं थें जुल, अर्थात् न्हाय् तःफुल। तर पलख लिपा जिगु म्हय् लां मछिल। तःधंपिं नाप वने धयां जक ज्यू ला? गुलि सय्‌काः सीकाः वनेमाः। न्हासय् लुफिं हाइ थें ग्यात। क्वः थें खँ सय्‌काः सिंह थें धस्वानाः वनेमाःगु थासय् आकाझाकां थ्यंबलय् क्वाःलखं ल्वना थें जुल। छाय्‌धाःसा चिलिमय् मितय् लाःगु मखुनि, सालीगु ला छखे ति। उकिसनं मगाःसा बेलायतया एयरपोर्ट सफागु थाय्, सुपः छपु हे प्याकेगु थाय् नं गनं दुगु मखु। सुपः गन काः वनेगु, चिकिचागु ट्यापि छकः गनं लुया वःगु मखु। कलम व भ्वं ज्वनाः न्ह्यःने दं वये धुंकल इपिं धाःसा। छसाः जक साले लाःसां जिं इमित लिसः बीगु थथे धकाः स्यू। जि न्ह्याथे धाःसां पाकः खँ ल्हाः पुइ सःगुलिं ग्वलय् काय् मचा, फुइँ यायेगुलिइ यमिया भिंमचा, बेक्कय् वा थाकेगुलिइ ख्वपय् जिलजं, यमितय्‌सं न्ह्यागु किसिमं च्वःप्वः लथ्याःसां लथिका च्वनीपिं यलय्‌तय् सम्धि छगू छगू खँय् माखा माखा पुइका बी फु। इमिगु साथय् इन्टरप्रेटर छम्ह नं दुगुलिं खँ थुइके थाकु मजुल। पत्रकारं न्यन, मिस्टर, वसपोलय् स्वंगः मिखा दु, थन च्वंगु दां व छेँ खनाः जक स्वंगः मिखा तया बिज्याःगु ला कि धात्थें स्वंगः मिखा दु? जिं लिसः बिया, मिखा जा न्हापांनिसें स्वंगः हे खः, मनूतय् लागि दक्वसिबय् माःगु लज्या, सरम व धर्म हे खः। शरीर व आत्माया गुलि सम्बन्ध दु, उलि हे लज्या, सरम व धर्म हे दु। लज्या धइगु लं फिनाः जक दइ ला? धर्म मन्त कि लज्या जक ल्यनाच्वनी धकाः गन धाये फइ? थन च्वंपिं न्ह्याक्व सभ्य धाःसां कलाः नाप दयाः नं लज्या मदय्‌क जुइपिं जुयाः वसपोल श्री पशुपतिनाथया स्वंगःगु मिखां बागः जक चाःगु खः। खिचातय्‌के गुलि लाज मदु, उकिया दोबर थन च्वंपिन्के लाज मदु। पत्रकारं न्यन, वसपोलया नां छु थें? अले जिं लिसः बिया, वसपोलया नां महादेव, दोस्रोगु नां श्री पशुपतिनाथ त्रिलोचन व मेगु नां द्वःछिं मयय्‌क दु। पत्रकारं न्यन, संसारय् दुगु विभिन्न अमलत मध्ये जिमि अमल कलाः, चुरोट, अय्‌लाः, अफिम थें छिकपिनि अमलय् मुख्यगु छु छु दु थें? जिं धया, गजि हे खः। गजि छछलं दुसा न्ह्यागु देशया पार्लियामेन्टया कन्ट्रोल याये धाःसां फु। पत्रकारं धाल, न्ह्यागु देशय् नं थःथःगु राष्ट्र कल्याण वा थः कल्याणया लागि छुं संघ संस्था वा महासभा चाय्‌कातःगु दइ। आखुनि देशय् नं कल्याणया लागि छुं संघ संस्था दु ला? दःसा केन्द्रीय अफिस गन दु? केन्द्रीय अध्यक्ष सु? संस्थाया नां छु? जिं लिसः बिया, जिमिगु संस्था संयुक्त राष्ट्र संघ स्वयाः क्वमन्याः। जिमिगु संस्थां संसारय् उथलपुथल याये धाःसां मफुगु मखु। जिमिगु संस्थाया नां अखिल नेपाल गजिगुल संघ खः। संस्थाया केन्द्रीय सभापति श्री पशुपतिनाथ बाबा वसपोल हे खः। सिलाचह्रे अर्थात् शिवरात्रि खुन्हु विशाल गजिगुल सम्मेलन जुइबलय् काशी च्वंम्ह विश्वनाथ फकिरया रूप कयाः स्वः बिज्याइबलय् सुनानं म्हसीके मफु। तःधं भण्डार न्यायेकबलय् उदास अखडा फुक्क थासय् च्वंपिं सन्यासीत मुं वइ, भारी सम्मेलन जुइ। सम्मेलनय् भाग काये वइपिन्त गुबलें नं सितिं लित छ्वइ मखु। गजिगुल संघया शाखा तःथाय् मछि दु। मुख्यगु शाखा येँ देशय् च्वंगु मरु त्वाःया सिंहसतः खः। पत्रकारं न्यन, न्ह्यागु देशय् नं सह यायेगु परिधि दइ। अत्याचार मनुखं अथवा गुगुं देशं सिमाना नाघय् जुइक यात धाःसा आखुनि देशं मुक्कांनिसें कयाः हाइड्रोजन बमया शक्ति तक भित्रय् गुगु शक्ति प्रयोग याइ। छिकपिनिगु देश बुद्ध बुइके फुगु देश अर्थात् सह यायेगुलिइ सुसुयां नं क्वमन्याः। बहादुरीपाखे स्वयेगु खःसा आम्कन देशं जिमित माःगु फौजी मदत बियातःगु दु। अय्‌सां शक्ति प्रयोग याःबलय् छु शक्ति प्रयोग यायेगु चलन दु? जिं लिसः बिया, बम त्वःतीम्ह हे थजु, मुक्का नकीम्ह हे थजु। जिमिगु छचिलं गजिं संयुक्त राष्ट्र संघयात थर्के याये फुसां जिमिसं स्वइगु मभिं छितय् याये मखु। फुक्क देशयात मित्रताया दृष्टिं स्वयाच्वनागु दु। भगवान सदाशिवया दिशा हे लँ जुयाः जिमित पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सवाल मदु। गुटबन्दी जिमित मयः, भेदभाव तइपिं जिपिं मखु। वैदिक महान बानी अनुसार जिमिसं मित्रताया दृष्टिं स्वयाच्वनागु दु। जिमिगु मैत्री व्यवहार खनाः संसार लय्‌ताः। पत्रकारं धाल, अय्‌जूसा जिमिसं न्यायेकेगु लय्‌ताः भ्वजय् छिकपिं निम्हं झाये ला?